मैं मनहरण बंजारे, आप देख रहे हैं आरएन न्यूज सीजी। सारंगढ़ बिलाईगढ़ मन अवैध नशा के खिलाफ पुलिस के बड़े कार्यवाही। लार्ज डायमंड जिला मन 31 प्रकरण मन जब्त, कुल 767.911 किलो गांजा के करिस नष्टीकरण। लार्ज डायमंड 31 प्रकरण मन जब्त, कुल 1,53,58,220 रुपया के गांजा ला जला के करिस खत्म। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला मन अवैध नशा कारोबार अउ मादक पदार्थ तस्करी के खिलाफ चलत विशेष अभियान के तहत आज पुलिस विभाग के बड़ा कार्यवाही देखे ला मिलिस। एनडीपीएस एक्ट के तहत जिला के अलग-अलग थाना अउ चौकी ले जब्त करे गे भारी मात्रा मन अवैध गांजा के विधिवत नष्टीकरण करे गीस। ये पूरा कार्यवाही शासन के निर्देश, माननीय न्यायालय के आदेश अउ जिला स्तरीय ड्रग डिस्पोजल समिति के मौजूदगी मन संपन्न होइस। पर्यावरण सुरक्षा ला ध्यान मन रखत ये गांजा ला रायगढ़ स्थित MPS steel and power plant के भट्टी मन जला के सुरक्षित तरीका ले नष्ट करे गीस। इस दौरान कुल 31 प्रकरण मन जब्त 767.911 किलो गांजा के पहले जांच पड़ताल करे गीस, ओकर बाद ओकर नष्टीकरण करे गीस। ये गांजा के अनुमानित कीमत करीब 1,53,58,220 रुपया बताया गीस। पिछला 5 बछर मन जिला भर मन जऊन नष्टीकरण के प्रकरण सामने आए हवय, ओकर मन सबसे ज्यादा मामला थाना सरिया क्षेत्र ले आए हवय, जिहां नाइन प्रकरण दर्ज रहिस। दूसर नंबर मन थाना बिलाईगढ़ हवय, जिहां पांच मामला दर्ज करे गीस। इस अवसर मन पुलिस अधीक्षक सुनील शर्मा कहिन के नशीला पदार्थ के तस्करी मन संलिप्त अपराधी मन बर कड़ा संदेश हवय। ओमन साफ कहिन के जिला मन नशा कारोबार के खिलाफ सख्त कानूनी कार्रवाई लगातार जारी रही। पुलिस विभाग जिला ला नशा मुक्त बनाया बर अउ सुरक्षित समाज बनाया बर पूरी तरह प्रतिबद्ध हवय। ये पूरा नष्टीकरण प्रक्रिया के दौरान पुलिस अधीक्षक सुनील शर्मा, अतिरिक्त पुलिस अधीक्षक निमिषा पांडेय, रक्षित निरीक्षक जितेंद्र कुमार चंद्रा अउ सहायक उप निरीक्षक प्रीतम सिंह राजपूत मौजूद रहिन अउ ओमन के देखरेख मन पूरा कार्यवाही कानून के नियम अनुसार संपन्न होइस।